मेहर मां अवां खे अहम ख़बर ॿुधाईंदा हलूं। सुप्रियो बचाव बंद MNV ड्रेन के मुख़्तलिफ़ हंधनि तां लॻल घारनि सबब मेहर शहर ॿुॾण जो ख़तरो बरक़रार आहे। इंडस हाईवे 10 किलोमीटरनि ताईं ॿुॾल आहे। मेहर जे अटक पंप खां कोलाची मोरी ताईं इंडस हाईवे ते 3 खां 4 फुट पाणी बीठल आहे। पाणी बीहण सबब इंडस हाईवे मुकमल तौर ते बंद थी वियो आहे, जॾहिं त रिंग बंद ते दॿाउ सबब शहरियुनि जी वॾे पैमाने ते लॾ पलाण जारी आहे। ॻोठनि में फाथल हज़ारे माण्हू बेयारो मददगार वेठल आहिनि। रेस्क्यू ऑपरेशन शुरू न थी सघियो। अहम ख़बर अवां खे ॾियूं पिया। सुप्रियो बचाव बंद ऐं MNV ड्रेन खे मुख़्तलिफ़ हंधनि तां लॻल घारनि सबब मेहर शहर ॿुॾण जो ख़तरो बरक़रार आहे। इंडस हाईवे 10 किलोमीटरनि ते ॿुॾल आहे। मेहर जे अटक पंप खां कोलाची मोरी ताईं इंडस हाईवे ते 3 खां 4 फुट पाणी बीठल आहे। इन हवाले सां वधीक तफ़सील ॿुधाइण लाइ असां सां लाइन ते मौजूदु आहे आवाज़ न्यूज़ जो रिपोर्टर मंज़ूर महेसर। जी मंज़ूर, सुप्रियो बंद MNV ड्रेन खे घर लॻण खां पोइ पाणी जेको मेहर जी 7 यूनियन काउंसिल खे ॿोड़ींदो हिन वक़्तु रिंग बंद सां मेहर अटक पंप ऐं भट्टी रोड सां टकराइजी वियो आहे, जंहिं सबबु रिंग बंद ते पाणी जो दॿाउ वधियल आहे। मुसलसिल पाणी जो प्रेशर वधी रहियो पियो, जॾहिं त शहर ने नौजवाननि पारां वॾे पैमाने ते निकिरी रिंग बंद खे मज़बूत करे रहिया आहिनि। शहर जा रज़ाकार नौजवान पाचका खणी कलियूं खणी रिंग बंद ते मुसलसिल ॾींहुं राति कमु करे मसरूफ़ आहिनि। हिननि जो अज़म आहे त असां हर हालत में शहर बचाईंदासीं। जॾहिं त मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त मेहर खां 7 किलोमीटर रिंग बंद ॾियण जो फ़ैसिलो कयो आहे। हिन वक़्तु भट्टी रोड ऐं अटक पंप वारो इंडस हाईवे ते रिंग बंद जे पोइ पाणी जे सबबु मेहर इंडस हाईवे मुकमिल बंदि आहे, जॾहिं त भट्टी रोड खे 2 कट ॾिना विया आहिनि, जेके यूनियन काउंसिल बेटे जे ॻोठनि में पाणी वञी रहियो आहे। जॾहिं त अॻूणे वॾे वज़ीर लियाकत जतोई पारां बेटे जे यूनियन काउंसिल बेटे जे ॻोठनि खे बचाइण लाइ मेहर सिंधी पुटड़ा रोड ते रिंग बंद ॾियाराए पियो। हिन वक़्तु मेहर जे चो तरफ़ पाणी जो घेरो आहे, पर नौजवान पुरज़म आहिनि ऐं मुसलसिल कमु करे आहिनि। हू चवंदा त असां हिनखे बचाए वठंदासीं। जॾहिं त शहर मां जेको मुख़्तलिफ़ लॾ पलाण थिए थी उहा बि जारी आहे ऐं जेके बंदनि ते माण्हू महिरबानी मंज़ूर तफ़सील खां आगाह करण जे लाइ।